पञ्चलिङ्गेश्वराय नमो नमः। ॐ नमः शिवाय बाबा हे बाबा पञ्चलिङ्गेश्वराय नमो नमः। आटा से ऊपर ना करू दियो ना देवी की दिया दे এটা কোডি পুডিব উপরে দেন आगे सब हो जाए না পড়িব যদি ঠকনা সিনি কা এইটি দেন কোডি পুডিব না এটা ওজন আছে এটা না না সেই উপরে দেন এই যে হ্যাঁ সেই কোডি মানে हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव बस आउडी फुल फुल झाला बाबा दे प्रभु ले इसे फुल ना ना फुल फुल से आडर दे फोटो फोटो ना जी उठा ओम नमः शिवाय बाबा पंचलिंगेश्वराय आसनमहं पदासनमहं पद्यं नमः गन्धं धूपं स्वादीपं सर्वभणादि गन्धपुष्पाणि समर्पयामि। এই না সমর্পণ ছাড় দিও ছাড় দিও দেখি ଆଉ ଗୋଟେ ବେଲପତ୍ର ଶୁଖିଯାଇଛି।